खारपुर मां ख़बर इंदाल यूसी शादी शहीद चेयरमैन दरगाह लौंग फ़कीर जो सुजादा नशीन फ़कीर शेर अली डेथो जो मुख्तलिफ गोठन मुख्तलिफ बिरादरन सां गॾिजाणियूं यूसी शहीद जी अवाम मुख्तलिफ पार्टियुनि खे छॾे पाकिस्तान पीपुल्स पार्टी में ऐलान करण जो सिलसिलो शुरू करे छॾियो आहे। यूसी शादी शहीद जो ॻोठ दरिया खान लुंड बलोच जो चङो मुड़स मौजूद शख्सियत रेस शहबेग लुंड साथिन ऐं बिरादरी समेत पीपुल्स पार्टी में ऐलान करे छॾियो। पीपुल्स पार्टी जे कारकुननि में ख़ुशी जी लहर उन मौक़े ते फ़कीर शेर अली डेथो ॻाल्हाईंदे चयो त इंशाअल्लाह कुछ ॾींहंनि में वॾी ख़ुशख़बरी ईंदी। यूसी शादी शहीद जी अवाम असां सां गॾु आहे। उन मौक़े ते साणस गॾु डिस्ट्रिक्ट काउंसिल जो मेंबर दीदार हुसैन कटोर पीपी वाइस चेयरमैन शहजादो खान दारेजो महरम अली हाले पोटो ऐं ॿिया साणस गॾु हुआ। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।